एकड़ो शख्स गुनाहगार वफात करे वियो, रब उनखे भी बख्शो। कहिड़े अमल जे करे ते हुयो त वॾो गुनाहगार, पर हिकिड़ी जाते वण पोखियईं, उन वण जी शाम में माकोड़ ऐं किवलियूं अची साह पटे इन वण पोखण वारे जे लाइ दुआ कंदा। जेको किवलियुनि ऐं माकोड़नि जी दुआ सां सॼी ज़िंदगी जा ॾोह थो माफ़ करे। न कंदो करके सा जुल्म, मखलूक ते रहम कंदे अल्लाह तो ते रहम कंदो। तवज्जो कयो, 4 थियण वारा नमाज जो टाइम तो ते बस 10 मिनट साथ रहो, तव्हांजी मानी भी तैयार आहे। नबे इबादी अन्नी अनल गफूरुर रहीम। अचो अल्लाह जे दर ते बख्शिश घुरो, अल्लाह को रब जे दर ते रोई त ॾिसो, परचण में देरी न कंदो, इंतजार में वेठो आहे। रोज़ रात जो 4 बजे घोटकी जे आसमान ते पहिरें आसमान ते लगी ईंदो आहे ऐं पोइ ऐलान कंदो आहे, हल मिन मुस्तगफिरिन फअगफिर लह। आए को गुनाह जी माफ़ी वठण वारो, मां रब खां दुआ घुरे त मां बख्शे छॾां। आए को बीमार, मां को दुआ घुरे त मां शफ़ा ॾियांसि, छो त लाइलाज मरीज़नि खे बि मां रब शफ़ा ॾेई छॾींदो आहियां। हाणे ॿाहिरि मुल्क में 300 कैंसर जा मरीज़ जिन खे डॉक्टरनि चयो त तव्हां हफ़्ते में मरी वेंदो। अल्लाह, दवा असर न कयो, आख़िर क़ुरान जो असर थियो, उन्हनि मरीज़नि खे दाख़िल करे इस्पताल में 3 ॾींहं 3 रातियूं कारी अब्दुल बासित जे मिठे आवाज़ में सूरत रहमान जी तिलावत हलायो। अर रहमान अल्लमल क़ुरआन ख़लक़ल इंसान अल्लमहुल बयान अश-शम्सु वल क़मरु बिहुस्बान वन नजमु वश-शजरु यस्जुदान। फरमांदा क़ुरान हलदो वियो, कैंसर जे मरीज़नि जे नक मां जीत निकिरी आया। 3 ॾींहनि खां पोइ उहे 300 मरीज़ उथी वेही रहिया। डॉक्टरनि उन्हनि जी टेस्ट जो कई त बीमारी कैंसर ख़त्म थी वई, शफ़ा थी वई। यकीन हुजे त बिस्मिल्लाह काफ़ी आहे। वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ा, इनमें शफ़ाए व रहमतुल लिल मोमिनीन, मोमिननि जे लाइ रहमत आहे। हल वक़्ते 5 आयत पढ़ा, व अन्न अज़ाबी हुवल अज़ाबुल अलीम। रब तो फरमाए, मुंहिंजो हीअ बि त ऐलान आहे जे मां ख़ुदा कंहिंखे पकड़ कयां त को छॾाए बि न सघंदो। अल्लाह, पकड़ मुंहिंजी ॾाढी सख़्त आहे, सकरात बि कॾहिं ॾुखी कंदो आहे। ऐलान कंदो आहे, कल्ला इज़ा बलगतित तराक़ी वक़ील मन राक़। वठी जो मदरसे जे तालिबनि खे अल्लाह यासीन पढ़नि त को बाबा जो साह निकिरे। रड़ियूं कंदो आहे न, कल्ला इज़ा बलगतित तराक़ी वक़ील मन राक़ियूं वज़न्न अन्नहुल फ़िराक़ वल्तफ़तिस साक़ु बिस्साक़ इला रब्बिका यौमइज़िनिल मसाक़। रब छो तो ॾुखियो साक़ ॾेसि, फला सद्दक़ वला सल्ला। सॼी ज़िंदगी कूड़ ॻाल्हाए, सच न ॻाल्हाए, नमाज़ कोन पढ़े, वलाकिन कज़्ज़ब व तवल्ला। क़ुरान खे पुठी ॾेई हलियो वियो। छाजी जहन्नम, छाजो अल्लाह जो अज़ाब, मुलनि जा दड़कान। वलाकिन कज़्ज़ब व तवल्ला सुम्मा ज़हब इला अहलिही यतमत्ता। घर मोटी आयो। रब कुरान में चेस तो औला लक फऔला, छल मार पवई, थुक लॻई, मार पवई, सुम्मा औला लक फऔला अयहसबुल इंसानु अन युतरक सुदा। छा तो गुमान करे त मां रब छॾे ॾींदो मां, वॾाई न कर, मस्ती न कर। अलम यकुन नुतफ़तम मिन मनी युमना, हिकिड़े पलीत कतरे मो हेड़ो लालन जहिड़ो मोती मां ठाहियो थो मां। सुम्मा कान अलक़तन फख़लक़ फसव्वा, वरी सोणो करे रत जा दिग ठाहे, वरी गोश्त जो लुथड़ो ठाहे, अखियूं मां ॾिनियूं मां, कन मां ॾिना मां, अचमू जे दर ते अलैहि ज़ालिक बिक़ादिरिन अला अन युहयिल मौता। मारे करे वरी जीअरो बि मां रब कंदो सां। चओ सुभान अल्लाह।